मैं अभी आत हूँ डोंगरगढ़ तरफ से, यानी कि छत्तीसगढ़ के राजनांदगांव जिला से होकर के महाराष्ट्र के पहली गांव पहुँचे हूँ। आप मन ला ये जो गांव है, ओला दिखाहूँ। महाराष्ट्र के जो है गांव, पहली गांव जो है, आप मन ये पढ़ सकत हो, ओला थोड़ा दिखाहूँ। और ये तरफ के जो है इलाका में अभी देखथन त हरा भरा मौसम है, बढ़िया जंगल, झाड़ी, पहाड़, पर्वत नजर आवत है। तो बने रहू संगवारी हो, ये गांव ला थोड़ा घूमथन और प्रयास करबो आप मन ला थोड़ा दिखाए के ये तरफ के गांव के जो है सीन ला, ठीक है। तो बने रहो हमर संग में। साथ में हमर भुवनेश्वर भाई है, ठीक है। थोड़ा से ठेला टाइप के है, ठीक है, आज बंद है। और ये मेन रोड है, ये तरफ से जो है छत्तीसगढ़ से आवत थे ये गाड़ी मन है, ये गाड़ी है। और वो तरफ जाहू तो छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़ के बोरतलाव गांव, पहली गांव, मतलब ये तरफ से जात हन तो छत्तीसगढ़ के पहली गांव बोरतलाव पड़ही। और ये दे है, ये गांव चांद सूरज, ठीक है, मेन रोड से लगे हुए है। ये तरफ बस्ती तरफ थोड़ा देखथन, बस्ती साइड, बस्ती साइड जी, ये दे देखथन ये तरफ के घर दुआर, ये दे सब बांस के चिरल दे के घेरा बनाए हुए हैं। ये बड़े से पीपल के पेड़ नजर आत आगू में। खेती किसानी के दिन चलत हे संगवारी हो, ये दे सब रखाए हुए धान मन ह। ये तरफ भी जो है धान डोली पूरा दिखाई दिही आप मन ला। महाराष्ट्र के ये पहली गांव जेला घूमत हन हमन। ये तरफ तो बस्ती हे का? नहीं है भैया, दो चार ठो गाँव है। दो चार ठन घर हे। ये दे घर ला देखो आप मन हा, महाराष्ट्र के ये। और ये नल में पानी भरत हे दाई हा। स्कूल ले, स्कूल जात हो कि आत हो? घर आत हो? घर आत हे स्कूल ले लइका मन जी। और शायद ये तरफ ज़्यादा घर नहीं है, मोला ऐसे लगथे। हाय, हाय। घर जात हो कि स्कूल जात हो? घर। घर जात हो? कौन सी क्लास में पढ़थो सब? दूसरी। चौथी। पहली। तीसरी। दूसरी। ये दूसरी। दूसरी। तुमन छत्तीसगढ़ के हरो कि महाराष्ट्र के? महाराष्ट्र। महाराष्ट्र के? हाँ। मराठी आथे तुमन ला कि हिंदी बोलथो, छत्तीसगढ़ी बोलथो? हिंदी। अउ हमर मोर जैसे भाषा बोले ला आथे तुमन ला? हाँ। तुम्हर स्कूल में का पढ़ाथे तुमन ला, छत्तीसगढ़ी में कि हिंदी में? हिंदी, छत्तीसगढ़ी, मराठी, हाँ, इंग्लिश। मराठी बोल लेथो? थोड़ा थोड़ा। थोड़ा थोड़ा ना? चलो ठीक है, फिर जाओ, बढ़िया। हाँ, ये देख सकथो संगवारी हो, ये नाला है और अभी तो पानी है, बरसात के दिन में शायद पूरा आ जात होही, तो लइका मन ए पार ले ओ पार जाए में तकलीफ होत होही, मोला ऐसे लगथे भाई। और चांद सूरज गांव के नाम है भाई। और ये तरफ के और थोड़ा बस्ती ल देखथन। चल जी संगवारी, चालू कर तो गाड़ी ला, ये तरफ के और घर दुआर ला दिखाथन। ये दूसरा गांव लग गया, प्लाट लग गया। हाँ, ये दूसरा गांव है। उतना रही चांद सूरज, ओकर बाकी अंदर और हाँ भी। अच्छा, चांद सूरज गांव, अब हमन बाहर आ गेन। बाबा ल पूछ कौन गाँव। ये कौन गांव हरे बाबा? ये कौन गांव हरे? ये है बरटोला का। हाँ? बरटोला। बरटोला। बरटोला, वो चांद सूरज रहिस ए डहान ह। हाँ, वो चांद सूरज, 1 नंबर, 2 नंबर। अच्छा, ये दूसर हरे। हाँ, अब कहाँ जाना है? हमन घूमत हन इसने छत्तीसगढ़ ले आहन। अच्छा। हाँ। ठीक है, हाँ। ये दूसरा गांव हरे कहाथे। ये देखो भाई, एकदम लगे हुए हैं दोनों गांव ह। और जंगल तरफ के जो है घर मन ला देखो आप मन ह, कुकरा उकरा दिखाई देबेच करथे, है नी जी? मस्त प्रकृति के बीच में रथे ए डहन के आदमी मन भाई, मस्त अच्छा भी लगथे ए तरफ आबे घूमे ला। मोला तो बहुत पसंद है ये सब इलाका हा। साधन बाग है कहाँ? ये दे, ये दादा रे, ये मेर का लिखे, सावधान। कहात भैया, यहाँ बाघ है, मराठी में लिखाए हुए है, देख सकत हो आप मन ह। और ये जंगल में जाना मतलब खतरा है, भागे लगही हमन ला यहाँ से। चल भाई, अपन जान ला जोखिम में नहीं डालन यहाँ। चलो, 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 भागो, बाघ आ जाही, बाघ आ जाएगा, अपने को रिस्क नहीं लेना है। ठीक है, तो आगे ये तरफ से चला ना, ये तरफ से, यही में ले मोड़ के जाबो। कहाँ ओती जाबो? ओती वही रास्ता। तो संगवारी हो, अब ये वीडियो ले ही आखिरी करत हूँ मैं, हाँ भाई के, और फिर मिलते हैं नवा वीडियो के संग में। देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।